ଅଶ୍ଳୀଳତା କରିଛି କହୁଛି ମୁଁ ନଙ୍ଗଳା ହେଇଛି ଆପଣ ମାନେ ଓହୋ ଆସିଗଲେ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ଆମର ହଉ ତ ভিডিও স্টার্ট করে দেওয়া মু ইন্ট্রো টিকে দিয়ে দিয়ে তো জয় জগন্নাথ নমস্কার মো ভাই ভিডিও আপনার স্বাগত ভিডিও স্টার্ট করে দেবু থম্বনেল দেখি জানি তো ভিডিওটা আজ কাপরে হব তো লুঙ্গি টেকিকি তেল ধরিকি বসি যাও তো ভিডিও ডেরি ন করি চলো স্টার্ট করিবা ମୁଁ କୋଉଠି ଅଶ୍ଳୀଳତା କରିଛି କହୁଛି ମୁଁ ନଙ୍ଗଳା ହେଇଛି ଆପଣ ମାନେ ଦେଖ আচ্ছা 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 তুমি তাহলে কোন নঙ্গলা হইতো তাহলে সেগুড়া বি আমি ভিডিও বনাই তোমাকে দেখেবু না কোণ কইବାକୁ চাহুଛନ୍ତି কোণ ম্যাডাম ଆପଣ হ্যাঁ যাত্রা পছপଟେ ଯାଇକି ହାଫ୍ ହାଫ୍ ପିନ୍ଧିକି ବୁଲୁଛ ସେତିକିରେ ମଥା ପଶୁ ନାହିଁ କାରଣ କହୁଛନ୍ତି ଆମ ଭିଡ଼ିଓ ବନେଇକି ଦେଖା ଆମେ କେଉଁଠି ନଙ୍ଗଳା ହେଇଥିନୁ କାନ୍ଧୁଛି ଟିକେ ଲଜ୍ଜା ଶରମ ନାହିଁ ନା ନା ତ ଲଜ୍ଜା ତତେ ନା ନା ମୁଁ କହୁଛି ଲଜ୍ଜା ଶରମ କ'ଣ ତତେ ନା ହେଉଛି କିଳା ଦରକାର କିଳା ତେଲ ମାରି ତ ଗାଣ୍ଡି ପଛପଟୁ ପୁରେଇ ଦେବା ଦରକାର ସାର୍ ମାନେ ଯୋଉ କମେଡି ଭାଇ ମାନେ ମୁଁ କୋଉ ଜାଗାରେ ମତେ କେବେ ସୁଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି ରାନୀ କେବେ ଅପରଚୁନିଟି ଦେଇଛନ୍ତି ରାନୀ ତମେ ଆସ ଖଣ୍ଡଗିରିରେ ତମ ଡ୍ୟାନ୍ସ କର ତମର କଣ ଜଲବାଜିଟେ ଦେଖ यही पूरा खुंची कहते रानी आप आसतु ये नाचिक आप कला प्रदर्शन करते हाँ ना कौन पाई देवे कौन पाई ते सुजोगटा देवे मत कह कौन पाई तो बड़ बड़ प्रतिभा देखापी ना ये जो छनछनिया चूल देखापी मत कह दे तू कौन पाई तो दिज्व तो दिज्व कौन पाई खाली कांदी कौट मत टे देलेनी कौन देवे जा टे तली बिसाणी खाईदे जे न दिया ते ମୁଁ କਦੇ କେବେ ଖଣ୍ଡଗିରିକୁ ମୁଁ ଯାଇଛି ମୋ ପେଟ ପୋଡ଼ି ଯାଉଛି ଆପଣରେ या कथा शुणी मो मथा पूरा गरम ହେଇରାଣି कोला हो ना चिलू ता पेट पुड़िया ना मो पार्टीटा खाली सब खराब करछि एटा पेट पुड़िया जान मेडिसिन खाइबु बैठी आसी कहीं कहीं देखुछु एबडा मो पेट पुड़ी जाଉଛି ମୁଁ गुले गरीब वाला झिया रे ମୁଁ काटिले खाइबी एबेदी बहुत खाइले बालासदी गरीब कथा मान मुत्ती की पी दे भल हम पेट छाड़ी तो जो गला फाड़ी कौ ना कही पारूनी कथा मान से कर मो पेट पुड़ी जाଉଛି ମୁଁ गुले गरीब वाला झिया रे ମୁଁ काटिले खाइबी एबेदी बहुत खाइले बालासदी गरीब हाँ मुझे इमोशनाल हो गली मुझे गरीबर छुआ कथा शुणी सतरा मत बहुत इमोशनाल फिल है आदि भोक नागुच भौणी जाइए घरे भात खाओ कार नाचिदेने पेट भल हो जाए सत कथा मो कथा मान ना तुमको किड़ा दरकार जहाँ कौच कह खराब हम भल हम तो भाई मैंने वीडियो ये रखुच्छी आज वीडियो भल लगी तो भाई सब्सक्राइब कर तो जय जगन्नाथ।